देवियो अउ सज्जनों, मैं हूं अमिताभ बच्चन और स्वागत है आपका झन देख एती ओती तहूं बनबे करोड़पति में। हाँ? आज के हमर शो मा तहूं बनबे करोड़पति, इहू बनही करोड़पति, उहू बनही करोड़पति, सबके सब बनही करोड़पति। त झन देखा ओती, शो ला चालू करथन अब एती। तो चलिए, जोरदार तालियों से स्वागत करते हैं हमारे कंटेस्टेंट अच्छू और बच्चू जी का। संगवारी हो, ज्यादा ताली मत बजावा, नी टट्टी निकल जाही। अरे अच्छू जी, आपके संगी बच्चू कहाँ है? ओ साले ला जाना नहीं का, भारी लचकुरहा है, आत नहीं है अंदर। आ न बे बच्चू, ऐश्वर्या राय के ससुर अगोरत हे तोला। हव बे, आवत हंव। आवत हे गा टूरा हा, अउ बता का हाल चाल हे तोर? मोर सब बढ़िया हे बेटा। आगे हमर एती, अब महू बनिहां करोड़पति। तो देवियों और सज्जनों, अच्छू और बच्चू जी हमारे बीच मौजूद हो गए हैं। तो चलिए अब खेल को आगे बढ़ाते हैं। अरे बाबा रुक गा, खेल चालू करे के पहिली मोला एक ठा सवाल पूछे हे तोर से। हाँ हाँ, का सवाल हे बेटा, पूछ। तैं ह अतके कन बढ़िया बढ़िया सुपरहिट पिक्चर बनाए हस, अउ तोर बेटा कइसे फ्लॉप होत जात गा अभिषेक बच्चन ह? हाँ? जब ना जय गंगा के बरी ला बहटात रिहिसे, तब मोर बेटा नहीं पहुंच पाइस। ओकरे नाम से ना ओकर पिक्चर मन ह फ्लॉप हो जाथे। अच्छा ठीक। त अच्छू अउ बच्चू जी, अब ज्यादा बेरा ना करते हुए चला हमन के शो ला आगे बढ़ाथन। हाँ हाँ बिल्कुल, ओकरेच बर तो आए हवन। त चला शो ला चालू करे के लिए बैठ जाओ तुमन गरम कुर्सी मा। हाँ? ए का गरम कुर्सी हे गा? गरम कुर्सी मतलब हॉट सीट बेटा, हॉट सीट। तैं हॉट सीट मा पोंदवा थोड़ी ना जरही गा। अरे उसना कुछ नहीं हो, डरा मत, बैठा आराम से। कुर्सी मस्त गद्दा वाला हे गा, चूता बने लुडुर लुडुर करत हावय। ठीक है अच्छू अउ बच्चू जी, अगर आप मन तैयार हा त चला बढ़थन हमन अपन पहला प्रश्न की ओर। हाँ हाँ, लेकिन सरल सरल प्रश्न ला पूछबे गा। हाँ हाँ ठीक है। त तुमन के पहला प्रश्न आय ए दे, अगर आधा रात के तुमन भूत देख डारहा त तुमन काय करहा? ऑप्शन ए, जोर से चिल्लाहा, बी, डर के मारे हाग मूत डारहा, सी, हनुमान चालीसा पढ़िहा, या ऑप्शन डी, कछु फरक नहीं पड़े। ऑप्शन डी में लगा दे गा, कछु फरक नहीं पड़े। एक बार और सोच लीजिए। अरे तैं लगा दे गा, हमन ला कछु फरक नहीं पड़े। आधा आधा रात के हमन घूम डारथन, कइसे रे बच्चू? हव, तैं लॉक कर दे गा। ठीक है, ऑप्शन डी पे लॉक करते हैं। ओके कंप्यूटर महाशय जी, ऑप्शन डी पे लॉक कर दीजिए। अरे, आप लोग का जवाब है बिल्कुल सही और आप लोग जीत चुके हैं पूरे 551 रुपए। तो अच्छू और बच्चू जी, आप लोग 551 रुपए का क्या करेंगे? ओहा कत्ते के गा झांट, तोर शो ला आगे बढ़ा। ठीक है, चलिए आगे बढ़ते हैं। तो आपका अगला सवाल रहा ये, तुमन के माल हा आने कोनो करा पच जाही त तुमन कइसे करहा? ऑप्शन ए, दरुहा बन जाहा, बी, दिन भर रोहा, सी, आने कोनो पटाहा, या ऑप्शन डी, सैड वाला व्हाट्सएप स्टेटस लगाहा। अरे हमन आने कोनो पटा लेबो, टूरी कमी का दुनिया मा। कइसे रे अच्छू? हाँ बिल्कुल, ऑप्शन सी मा लॉक कर दे गा। अरे अच्छू और बच्चू जी, एक बार और सोच लीजिए। हो सकत हे ए शो ला तुमन के गर्लफ्रेंड मन देखत होही अउ तुमन के जवाब ला सुन के ओमन नाराज हो सकत हे। अरे होन दे नाराज, उसना उसना तो 36 झन टूरी हे। अभी हमन हा करोड़पति बनने वाला हन गा। तैं बिंदास ऑप्शन सी में लॉक कर। ठीक है कंप्यूटर महाशय जी, ऑप्शन सी पे लॉक कर दीजिए। अरे बधाई हो आप दोनों को, आपका जवाब है बिल्कुल सही और आप जीत चुके हैं पूरे 2151 रुपये। अरे भगवान दास के नाती मन कभू गलत जवाब नहीं दे गा। चल तो जल्दी जल्दी उसरा गा तैं हा। पैसा जीतत जाथन त सहात नहीं। हाँ? ठीक है अच्छू और बच्चू जी, लेकिन अगला प्रश्न की ओर बढ़ने से पहले दर्शकों को आप लोगों का जीवन परिचय बताना पड़ेगा। हाँ हाँ, ले ले, जल्दी बता। अब फेंक फेंक के बताबे हमन के बारे में थोकन। हाँ? तो देवियों और सज्जनों, आज हमन के बीच में उपस्थित हे अच्छू और बच्चू जी, जेमन ग्राम कज्जी के निवासी हे और भगवान दास के नाती हे। हमन के शो में आए से पहली अच्छू और बच्चू जी ह बहुत ही कड़ा मेहनत करे हे। जइसे कि बिचारा मन ह नदिया के खरसी बिने जाए, घुरवा के तीर म गेंगरवा निकाल के गरी खेले जाए। गरी खेले जावन ना, त खोपसी अउ टेंगना जादा फंसे गा। त आप मन देख सकत हा, खोपसी अउ टेंगना ला धरत धरत एमन इहाँ तक पहुँच गे हवे। तोर एती ओती के खोपसी अउ टेंगना ला हटा गा, पूरा तैं हमन के मजाक बना के रख दे हस। चल जल्दी शो ला आगे बढ़ा तोर। ले चल बेटा, ठीक हे, शो ला आगे बढ़ाथन अउ हमन बढ़थन अपन अगला प्रश्न के ओर। अउ तुमन के अगला प्रश्न आय ये दे, छत्तीसगढ़ी जनउला, करिया बोजे लाल निकाले, उखरू बइठ के भका भक मारे, ओकर मतलब का ए? हाँ, ये का प्रश्न हे गा? तैं तो हमन ला गारी खवा देबे, कइसे रे अच्छू? हाँ हो, सीधा सीधा प्रश्न पूछ गा। अरे बाबू रे, ये हा छत्तीसगढ़ी जनउला ए, पर छत्तीसगढ़िया हा ही जानही एकर उत्तर ला। त एकर ऑप्शन दे ना गा। एकर ऑप्शन तुमन ला अगला वीडियो म मिलही। तब तक तुमन सोचा एकर उत्तर का हो सकत हे। अउ अगर आप मन ला एकर जवाब पता हे, त कमेंट बॉक्स में कमेंट करा, नहीं तो फिर पार्ट 2 लिख के कमेंट मारा। तब तक के लिए जय जोहार।